नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी आज रोगल के बीच बहुत दिन के बाद हम फिर से एक भोजपुरी कविता लेके प्रस्तुत बानी। ई कविता जौन बा थोड़ा मार्मिक बा, सुने लायक बा। एक परदेसी प्रदेश में जाके और कैसे कैसे काम करता, काम ढूंढता लेकिन काम मिलत नहीं खे। पैसा के भी ओकरा साथे तंगी हो रहल बा, घर से भी पैसा के मंगाहट बा। और कैसे का करता वो विषय पर हम लोग के कुछ दर्शावे के प्रयास कैले बनी। वो लोग सुनी लो। जहाँ तक आशा बा कि पहले वाला जितना भी हमार कविता रहल वो लोग बड़ा दुलार और प्यार देनी लोग। एहू कविता के जहाँ तक आशा बा कि वह लोग बहुत सराहम लोग, प्यार और दुलार देम लोग और आगे से आगे बढ़ाएम लोग, शेयर करेम लोग और लाइक करेम लोग। दशहरा बीतल, दिवाली बीतल, छठ के बाद देवठानी बीतल, छठ के बाद देवठानी बीतल। मन ओहिजा के ओहिजा रहल, ना जाने कब कार्तिक ई बिरानी बीतल, ना जाने कब कार्तिक ई बिरानी बीतल। आज हुई पैसा काल हुई, एकरे चक्कर में भरल पुरल जवानी बीतल, एकरे चक्कर में भरल पुरल जवानी बीतल। कभी चाट तो कभी खाट, सुसुक सुसुक के सिधानी बीतल। दू पैसा अब आई तब आई, देखत देखत दिवाली बीतल। मन ओहिजा के ओहिजा रहल, ना जाने कब कार्तिक ई बिरानी बीतल, ना जाने कभी कार्तिक बिरानी बीतल। दू पैसा के चक्कर में कभी बहरा तो कभी गाँवे, ना जाने कितना लागी इस जिंदगी के चक्कर। कभी घाट तो कभी नावे, कभी घाट तो कभी नावे। ई पैसा के खेल तो देखी, कितना नाच नचावत बा। एक एक रुपया के खातिर केकरा केकरा पीछे दौड़ावत बा, केकरा केकरा पीछे दौड़ावत बा। ई पैसा के खेल निराला, आपन होके भी वीरान हो जाला। कबो तय आवत आवत पैसा बगलियों से छीना जाला, कबो तय आवत आवत पैसा बगलियों से छीना जाला। चार पैसा बा तो सभे तो अपने बा, हित मित पर पटीदार, ना केहू सपने बा, ना केहू सपने बा। चार पैसा के चक्कर में कमाएला ऐनी बहरा, काम खोजत खोजत भैया। होली दिवाली छठ बीतल, बीतल जेठ दशहरा, बीतल जेठ दशहरा। पैसा के आस में बैठल हुई है गाँवे, चौकट पर बुढ़िया माई। ना जाने कब परदेश से बबुआ के पैसा आया। घर में कनिया झूठहू लइकन के असरा के स्नेह धरावत हुई हैं। बाबूजी बहरा से ढेर मिठाई पैसा लेके आवत हुई हैं। बाबूजी पैसा खातिर रोज ठोह लगावत हुई हैं। कहेलन प्रेमी ना जाने कैसे कर्जा वाला के बाबूजी रोजे रोज समझावत हुई हैं, बाबूजी रोजे रोज समझावत हुई हैं। घर के कोना में बैठल कनिया ना जाने कौन कौन विचार ले आवत हुई हैं। दू पैसा के चक्कर में भैया ना जाने कब दशहरा दिवाली बीतल, ना जाने कब छठ के बाद देवठानी बीतल, ना जाने कब छठ के बाद देवठानी बीतल, ना जाने कब कार्तिकी बिरानी बीतल, ना जाने कब कार्तिकी बिरानी बीतल, ना जाने कब कार्तिकी बिरानी बीतल। नमस्कार प्रणाम। कविता रुआ लोग के कैसन लागल रुआ लोग कमेंट में बताई लो और एकरा के ज्यादा से ज्यादा शेयर करी लो और लाइक देवल मत भुलाएम लोग। हम फिर से रुआ लोग के बीच ऐसा ही भोजपुरी कविता लेके उपस्थित होके। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।